असलम नाज़रीन नौजवाननि जा नवां आइडियाज़ नयूं सोचूं ऐं नवा ख़्यालु खणी नई टही प्रोग्राम सां गॾु मां आहियां तव्हांजो मेज़बान लतीफ़ गाद व्यूअर्स अॼु असांजे प्रोग्राम जो जेको मौज़ू आहे उहो करंट अफेयर्स जो मौज़ू आहे ऐं असांजा यंगस्टर्स मुख़्तलिफ़ जेके खाता आहिनि में जिन पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू अप्लाए कयो ऐं उहे उन मां मुतासिर थिया आहिनि उन्हनि खे कुझु रंजिशूं आहिनि जो मामिलो अफ़रा अॼुकल्ह ॿिवाटीअ ते अटकियल आहे उन्हनि जो उन हवाले सां असांजो जेको प्रोग्राम आहे त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो इम्तिहान ऐं नतीजा आया ऐं जेका उन उथल पुथुल थी आहे जेके लाह चढ़ा आया आहिनि ऐं उनखां पोइ नौजवाननि जो जेको मुस्तक़बिल आहे उहो ॿिवाटीअ ते अटिकियल आहे इन हवाले सां असां पंहिंजे प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं अॼोको जेको प्रोग्राम आहे सिंध पब्लिक सर्विस कमीशन जेका पीसीएस जो जेको इम्तिहान थियो आहे हिन हवाले सां इहो ॿुधाईंदो हलां त जॾहिं खां ही एडवरटाइज़मेंट थी हुई ॿ हज़ार तेरहं ईस्वीअ में उन वक़्त खां वठी कंटिन्यूअसली जेके बि उन में लाह चढ़ा आया आहिनि मुख़्तलिफ़ हवालनि सां असां पंहिंजो हीउ प्रोग्राम कंदा आया आहियूं ऐं सक्सेसफुली जेके जेके यंगस्टर

अॼोको हीउ प्रोग्राम आहे हीअ हिननि जी जेका आख़िरी स्टेज हुई हिन इम्तिहान जी ऐं उन आख़िरी स्टेज में हीउ नौजवान अची फाथा आहिनि ऐं उनखां पोइ हुननि जो हिकिड़ो एतिजाज जो सिलसिलो मुख़्तलिफ़ शहरनि में बि जारी आहे ऐं हू मुस्तक़बिल जे हवाले सां बि गै़रुकीनी जो शिकार आहिनि तंहिं करे अॼोके प्रोग्राम में उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं हिन इशू जूं जेके हक़ीक़तूं आहिनि उहे ॼाण जी कोशिशि कंदासीं अॼोके प्रोग्राम में जिन नौजवाननि मूंखे जॉइन कयो आहे उन्हनि जो तव्हां सां तारफु कराईंदो हलां सभ खां पहिरीं जेको नौजवान आहे उहा शौकत अली लाखो शौकत अली नवाब शाह जो रहवासी आहे मुतासिर आहे ॿियो जेको महिमान आहे मोहम्मद इद्रीस शर मोहम्मद इदरीस घोटकी वासी नौजवान आहे ऐं ही पिणु कमीशन जो मुतासिर नौजवान आहे ऐं टियों जेको महिमान आहे उहो आहे अब्दुल सतार गंभीर अब्दुल सतार uh, uh, कंहिंडे मोहम्मद ख़ान जो रहवासी आहे ऐं उनसां गॾोगॾु हीउ बि कमीशन मुतासिर आहे अचो त ॻाल्हि ॿोल जी शुरुआति कयूं ऐं अॼोको हीउ जेको अहम सेंसिटिव मौज़ू आहे नौजवाननि जे मुस्तक़बिल सां वाॻियलु आहे हीउ नौजवान सुभाणे जा जेके आफिसर सुभाणे जे हिन जेके क़ौम जूं वागू संभालण वारा आहिनि उन्हनि जे मुस्तक़बिल जे हवाले सां हीउ प्रोग्राम आहे अचो त ॻाल्हि ॿोल जी शुरुआति जेका आहे असां उहा शौकत अली खां कयूं था जी शौकत अली तव्हां ॿुधायो त बेसिकली कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम पी सी एस इहो असां छाखे चवंदा आहियूं इहो आहे छा एग्ज़ाम असलियत छा आहे इन इनजी हिंद पब्लिक सर्विस कमीशन मुख़्तलिफ़ खातनि लाइ एग्ज़ाम कंडक्ट कराईंदी आहे मुख़्तलिफ़ ग्रेड्स जूं नौकरियूं ॾींदी आहे उन्हनि में कंबाइंड कॉम्पिटीटिव एक्ज़ाम उन्हनि में हिकु आहे जेको असां अॼु डिस्कस करणु आया आहियूं हिते कंबाइंड कॉम्पिटेटिव एक्ज़ाम खे सोली सिंधी में चटाभेटी जो इम्तिहान चवंदा आहिनि या ॿियनि लफ़्ज़नि में मुक़ाबले जो इम्तिहान चवंदा आहिनि जेको हर साल तक तकरीबनि हर पंजनि सालनि खां पोइ थींदो आहे जंहिंमें हज़ारनि जी तइदाद में उमेदवार आहिनि उहे हिसो वठंदा आहिनि ऐं हीअ जेको असांजो इम्तिहान थियो ॿ हज़ार तेरहं में हिन में तक़रीबनि हज़ार छोकिरनि उमेदवारनि अप्लाए कयो हुयो अच्छा हिन टोटल अठ सब्जेक्ट हूंदा आहिनि कम पंज कम्पलसरी हूंदा टे ऑप्शनल सब्जेक्ट हूंदा उन सां में हुनजो इंटरव्यू थींदो आहे हिन दफ़े जो तक़रीबन अठावीह हज़ार माण्हू जेको अप्लाए कयो उन्हनि

स्क्रीन टेस्ट वरिती कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम में हाणे फ़र्क़ु छा आम इम्तिहान कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम में इहो फ़र्क़ु हूंदो जो हिन जा रूल्स रेगुलेशन्स हूंदा आहिनि ॿियनि में तव्हां ईअं चई सिंध जो सी एस एस जो इम्तिहान आहे सही जीअं वफ़ाक़ वारा सीएसए जी एग्ज़ाम वठंदा आहिनि साॻे तरीक़े सां ई आहे साॻे तरह सिंधो ई सीएसए जो एग्ज़ाम आहे जंहिंखे मुक़ाबले जो इम्तिहान असिस्टेंट

माना बेरोक्रेसी जी सिलेक्शन जे लाइ इहो एग्ज़ाम कंडक्ट कयो वेंदो आहे पर्टीकुलर्ली सिंध प्रावंस जे लाइ ॿ किस्म जा एग्ज़ाम आहिनि पाकिस्तान में हिकिड़ो हूंदो आहे सीएसएस जेको फेडरल बेरोक्रेसी चओ बि आहे ॿियो हूंदो आहे प्रावंशल बेरोक्रेसी इन्हीअ ॿिन्हिनि एक्ज़ामनि खे जा माण्हू जेको आहे हिन पूरे सूबे ते उहे एडमिनिस्ट्रेशन संभालींदा असांजा सिंधी जा सिंधी नौजवान जेको आहे जीअं आऊं घोटकी खां निकितुसि सखर आयोसि सखर खां निकिरी हैदराबाद आयोसि ऐं द आउटपोट ऑफ लाइब्रेरी संभाले करे इहो इम्तिहान पास करण जे लाइ कोशिशि कंदा रहियासीं असीं सी एस एस जे लाइ बि वेठासीं उते बि इम्तिहान पास कयोसीं एलोकेशन में रहिजी वियासीं पीसीएस में वेठासीं सिर्फ़ु इन जे लाइ त असांखे हिकिड़ी सुठी जॉब मिली वेंदी ऐं असीं पंहिंजा ख़्वाब जेको ख़्वाबु जेको आहे उहो पूरा कंदासीं पर ईदनि जो समाज ते तमामु गहरा असर हूंदा आहिनि इहे छाजे करे त ग़रीब माण्हू जेको आहे तमामु ॾुतड़ियल तबिके जा माण्हू जेको आहे उन्हनि जे लाइ हिकिड़ो हथियारु आहे मथे अचण जे लाइ मुंहिंजो पीउ जेको हिकिड़ो हारी हुयो जंहिंजा ॿ एकड़ ज़मीन हुयो तव्हां हींअर बि वेरीफाय करे सघो था ऐं सिर्फ़ पंहिंजी महिनत जे ज़रिए जॾहिं मां सखर आयोसि त मुंहिंजो उस्तादु मखणो जेको आहे महर साहब हूंदो हुयो जेको सी एस जी तयारी कंदो हो हुते हू जेको आहे सी एस एस पास करे हू जेके एक्साइज़ टेक्सेशन ऑफिसर ठयो उतां उहो पास करे आयो ऐं उन जे नक्श कदम ते हलण जे लाइ मां उनखां माना हिकिड़ो दोस्ती वारो दोस्ती बि हुई ऐं उनखां पोइ उस्तादु बि पो गाइड बि हुओ मुंहिंजो इंस्पाइरेशन इंस्पायरेशन वठी करे ऐं जेको आहे अॻिते निकितुसि ऐं उनखां यूनिवर्सिटी मां एम ए इंग्लिश कई ऐं उनखां यूनिवर्सिटी मां एम फिल कई इन एग्ज़ाम जे पोयां ऐं लॻो रहियोसि ॾहनि ॿारहंनि सालनि खां

हिकड़ा असांजा मन नौजवान असांजे के आयु जेकॾहिं एॾी महिनत करण खां पोइ उहे इम्तिहान असां पास कयूं था असांखे ऑफर लैटर मिले थो असांजी मेडिकल वेरीफिकेशन थिए थी ऐं असां जॉइन करणु वञूं था नथी ॾिनी वञे ॿ हज़ार तेरहं वारो जेको एग्ज़ाम थियो आहे हुन खां पोइ जेका सूरत हाल क्रिएट थी आहे हिन ते ॻाल्हि ॿोल कयूं था पर बेसिकली पीसीएस कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम आहे हिन थोरो अञा समुझण जी कोशिशि कयूं था पोइ असां उन पासे ॾांहुं अचूं था मां तव्हां थो पुछां अब्दुल सतार तव्हां ॿुधायो त हीउ जेको पीसीएस जो एग्ज़ाम आहे हिकिड़ो यकीननि हिननि जीअं ॻाल्हि कई हर माण्हू जी ख़्वाहिश हूंदी आहे त मां जेकॾहिं सुठी तालीम हासिलु कयां थो त पोइ सुठो मक़ाम बि माणियां ऐं सुठो उहिदो बि माणियां अहिड़ो उहिदो माणियां जेको हिन समाज में को रोल प्ले करे सघे पंहिंजी फैमिलीअ खे बि माण्हू सुखियो रखी सघे पंहिंजे पाड़े खे बि पंहिंजे शहर खे बि त मां पुछां थो तव्हां त हिन में खाता कहिड़ा कहिड़ा थींदा आहिनि जेके आम माण्हुनि जे इंट्रस्ट वटां हूंदा आहिनि या माण्हुनि जो उन पासे घणी दिलचस्पी या घणो रुझान हूंदो आहे चटाभेटी जो इम्तिहान हूंदो आहे बनस्पत ॿियनि इम्तिहाननि जे जीअं शौकत साहब चयो त हीउ सिंध जो सी एस एस जो इम्तिहान हूंदो आहे हिन में जेके सीटूं ईंदियूं आहिनि उन्हनि में सभु खां नुमाया सीट असिस्टेंट कमिशनर जी आहे सेक्शन ऑफिसर्स आहिनि एक्साइज़ एंड टैक्सेशन ऑफिसर असिस्टेंट डायरेक्ट डायरेक्टर लेबर एंड कॉपरेटिव हाउसिंग सोसाइटी जो असिस्टेंट डायरेक्टर जी सीट हूंदी आहे लेबर ऑफिसर जी सीट्स हूंदियूं आहिनि त खाता जेके सिधो सहु सिंध हुकूमत रिप्रेज़ेंट था

so the, uh, uh, i want to serve at large scale वॾे पैमाने ते पंहिंजे माण्हुनि खे पंहिंजे सूबे खे सर्व करण जो मौको मिले त हीउ ब्यूरोक्रेसी जो एलेड क्लास हूंदो आहे हर माण्हू चाहींदो आहे त आऊं जेकॾहिं ॿ खां चारि चारि खां अठ कलाक जेकॾहिं मूंखे स्टडी करिणी पवे थी त आउं करियां पर आऊं उहो मक़ाम हासिलु करियां जिते आऊं पंहिंजी क़ौम ऐं पंहिंजे सूबे खे सुठे नमूने सर्व करे सघां छो जो, जो, जो फेडरल कमीशन जॉइन करण खां पोइ छोकिरनि जो इहो थींदो आहे त काफ़ी केपी के में लॻी वेंदा आहिनि काफ़ी पंजाब में सर्व कंदा आहिनि काफ़ी बलोचिस्तान में हिन एग्ज़ाम जी हिकिड़ी ख़ूबी इहा आहे त हिते तव्हांखे सिंध में ई सर्व करणो पवंदो आहे पंहिंजनि माण्हुनि जे विच में वेही करे आ, सर्व करण जो पंहिंजो हूंदो आहे त इन हिसाब सां सा हर छोकिरे जो ख़्वाब हूंदो आहे त इम्तिहान जे ज़रिए सीट हासिल करे जी जी शुकत मां तव्हां खां पुछां थो ही ॿ हज़ार में एडवरटाइज़मेंट फस्ट टाइम आई हिन पीसीएस जे इम्तिहान लाइ मुख़्तलिफ़ लाहन चाढ़नि मां हीउ इम्तिहान गुज़रंदो ॿ हज़ार तेरहं अॼु ॿ हज़ार सत्रहं पियो हले प्रोसेस में ॻाल्हि पई हले अञा कंक्लूड कोन्ह अप डाउन में त हिन एग्ज़ाम जा कहिड़ा लाह चाढ़ा आया आहिनि ॿ हज़ार तेरहं खां वठी हिन वक़्तु ताईं छा सूरत हाल रही आहे कहिड़ा अप्स डाउन्स रहिया आहिनि शुरूअ खां वठी हिन सॼे प्रोसेस में साईं जीअं ई जुलाई ॿ हज़ार में एडवरटाइज़मेंट आई कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम जीअं पाण चिटाभिटी एग्ज़ाम चऊं था उनखां मुख़्तलिफ़ शागिर्दनि मुख़्तलिफ़ उमेदारनि लाइ अप्लाए कयो एज मसलो हुकूमत मुख़्तलिफ़ एज रखी लिमिट रखी हिन एज जी, जी लिमिट ते छोकिरा अप्लाए करे सघनि था ॻाल्हि ॿोल था जेको मूं तव्हांखां सुवाल जवाब असां अॻिते हली पर हिन ब्रेक जो थी वा। ब्रेक खां पोइ अॼु वरी हितां जी कंटिन्यू कंदासीं व्यूअर्स चटाभेटी जो इम्तिहान जेको جو जो, जो इम्तिहान आहे कमीशन जो इम्तिहान आहे उन सभु जेके नौजवान سبب थिया نوجوان متاثر सां असांजी ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे मूं अब्दुल मूं शौकत अली खां पुछो आहे त जेको इम्तिहान ॿ हज़ार में अनाउंस थियो अॼु ॿ हज़ार सत्रहं पियो मुख़्तलिफ़ अप्स डाउन्स मां लाहनि चाढ़नि मां गुज़रंदो आयो आहे ऐं अञा ताईं हुनजी सूरत हाल वाज़े कोन थी आहे उहे कहिड़ा अप्स डाउन्स आया आहिनि कहिड़ा लाह चाढ़ा आया आहिनि इन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं पर हिन वक़्तु थिया ब्रेक जो ब्रेक खां पोइ अची ॻाल्हियुनि जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं वेलकम बेक व्यूअर्स व्यूअर्स ब्रेक ते वञण खां में पब्लिक सर्विस कमीशन जा जेके मुतासिर नौजवान आहिनि मुख़्तलिफ़ खातनि लाइ उन्हनि अप्लाए कयो मुख़्तलिफ़ु खाता उन्हनि खे अलाट बि थिया ऐं उनखां पोइ रदि थिया आहिनि उहे खाता जेके मुतासिर नौजवान आहिनि उन्हनि सां असांजी ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे मूं शौकत अली खां पुछो हो त जेको ॿ हज़ार तेरहं जो इम्तिहान जंहिंजा ई मुतासिर नौजवान आहिनि इहो मुख़्तलिफ़ अप्स डाउन्स मां लाहन चाढ़नि मां गुज़रंदो आयो आहे शुरू खां वठी जॾहिं खां वठी में थी उन वक़्त अॼु ॿ हज़ार सत्रहं में पहुतो आहे अचो त ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे हुतां ई जारी था रखूं जी शौकत तव्हां ॿुधायो हीअ पहिरियां एडवरटाइज़मेंटिंग जी आई जुलाई ॿ हज़ार तेरहं में मुख़्तलिफ़ खातनि जे लाइ नौकरियूं आहियूं कंबाइंड कॉम्पिटेटिव एक्ज़ाम जे थ्रू ऐं उमेदवारनि खे चयो वियो तव्हां हेतिरे टाइम लिमिट में तव्हां पंहिंजो एप्लीकेशन जमा कर हज़ार रुपये चालान तव्हां भरियो ऐं हुन एज जेकी रखी अठावीह साल रखी वई उहो कुझु अॻिते हली इन

इनमें अज ऐं सी एस एस में, में, में अच्छा ए मैं उन मैग्म चौदह हजार पंद्रह हजार सोरह हज़ार तू अपाई क्या अच्छा इनका इनकी स्क्रीनिंग टेस्ट वर्ती हुई छो अठा हजार उम्मीदवारों का इम्तान वोली ना छो इम उन इदारे में एतरी कैपेसिटी ना जो अठा हजार मान लिखत इम्तहान वे छो अठा हजार मान अगर जरअ कर वन अठ पेपर आय तो उ लखन में थी तन उनके चेक कर तमाम घड़ा साल लगी वादा उन्होंने स्क्रीनिंग टेस्ट रखी जी

टेटीह सई कुझु उमेदवार हुआ जेके पास थिया उनखां उन्हनि खां पोइ वरी रिटिन यो जो इम्तिहान वरितो हुओ जंहिंमें तक़रीबन अठावीह सौ उमेदवार अपियर थिया हुआ उन एक्ज़ाम में जेको एग्ज़ाम थियो ॿ हज़ार पंद्रहं जे एप्रैल महीने में सही ठीकु आहे सही अच्छा उनजी रिसल्ट आई मार्च ॿ हज़ार सोरहं में उनजी रिसल्ट आई तक़रीबन नव ॾह महीननि खां पोइ उनजी जो सिलसिलो पास थिया उहे छह सौ चोहठि सही ठीकु आहे साईं अठावीह सौ मां छह सौ चोहठि पास थिया उन्हनि खां पोइ वरी इंटरव्यू वरितो वियो फाइनल रिसल्ट आई अगस्ट ॿ हज़ार सोरहं में उन्हनि खां पोइ उन्हनि उमेदवारनि खे जेके मुख़्तलिफ़ खातनि में जेका अपॉइंट थिया हुआ जंहिंमें साईं ज़िक्र करे चुका आहिनि की असिस्टेंट कमिशनर बि आहिनि सेक्शन ऑफिसर बि आहिनि फूड कंट्रोलर्स बि आहिनि एक्साइस टैक्सेशन ऑफिसर बि आहिनि मुख़्तियारकार बि आहिनि लेबर ऑफिसर बि आहिनि असिस्टेंट रजिस्ट्रार हाउसिंग कॉपरेटिव सोसाइटीज़ बि आहिनि अच्छा उन्हनि उमेदवारनि खे ऑफर लेटर ॾिना विया पुलिस वेरीफिकेशन कई वई वे, स्पेशल ब्रांच जेकी पुलिस जी हूंदी आहे कई वई ऐं मेडिकल एक्ज़ाम मेडिकल एक्ज़ामिनेशन वरित वरितो हुयो हुननि खां आख़िर में असां एस एन जी डी में जमा कराए असां इंतज़ार में वियासीं त असांखे जल्दी ट्रेनिंग ते मोकिलियो वञे छो जो सौ सतावीह ॼणनि पास खानदान इंतज़ार में हुआ पुटु असांजा मिटु माइट के वञनि पिया ऑफिसर थियणु वञनि पिया पर अचानक हिकिड़ो जुनैद अहमद फारूकी उन्हनि सुप्रीम कोर्ट में हिकिड़ी दरख़्वास्त मोकिली जेको फेल उमेदवारनि जो वकील हुयो हाई कोर्ट में फेल उमेदवारनि वकील हु सुप्रीम कोर्ट खे दरख़्वास्त ॾिनी जेके उनखे न ॾियणु खपंदी सुप्रीम कोर्ट खे इंटरटेन न करणु खपंदी हुई छो जो वकील हुओ फेलुअर उमेदवारनि जो उहो केस विढ़ी रहियो अच्छा उन सो एप्लीकेशन सुप्रीम कोर्ट मोटो एक्शन सोमोटोशन वरितो एप्लीकेशन में छा लिखियलु हुओ त भई जेके चेयरमैन ऐं मैंबर आहिनि उहे इनएलिजीबल आहिनि ऐं इन्हनि जेके एग्ज़ाम्स कराइनि था उहे एक्ज़ाम्स जेके आहिनि उन्हनि खे तव्हां नल ऐं वाइड कराइजो पोइ उहो सेप्टेंबर खां उनजी शुरूआत थी हेअरिंग जी, जी सुप्रीम कोर्ट में तकरीबन छह महीना केस हलियो ॾह खां ॿारहं हुन जूं हेरिंग्स थियूं जंहिंमें यारहं हेअरिंग्स सिर्फ़ु चेयरमैन ऐं मैंबरनि जी इनएलिजीबिलिटी ते इशू डिस्कस थियो असांजी फैसलो इहो आयो त स्क्रीनिंग टेस्ट खे छॾे करे जेकी थी इंटरव्यू जा नतीजा आहिनि त हिननि जेका ॻाल्हि कई ॿ हज़ार तेरहं में जेका स्क्रीन टेस्ट थी हिकिड़ो पहिरियों मरहलो ऐं फस्ट टाइम त पर्सनली मूं हुन वक़्तु बि प्रोग्राम सिखिया हुआ हुन में खोड़नि नौजवाननि जी हिकिड़ी राय हुई

ई जेका हिननि ॻाल्हि कई जेको स्क्रीनिंग वारो आयो हुओ त इहा हिकिड़ी राय जनमु वरितो हुओ त तव्हां कंहिं बि नौजवान जी क़ाबिलियत आहे हेतिरी हुन जी सत अठनि सालनि जी महिनत आहे सिर्फ़ु हिकु इम्तिहान लाइ उहा तव्हां हिकिड़े ऑब्जेक्टिव कोशन पेपर ते रिलाए नथा करे सघो छाकाणि त पब्लिक सर्विस कमीशन जो इम्तिहान हिकु कंप्लीट आइडिया बेस्ड इम्तिहान आहे उन में डिस्क्रिप्शन में तव्हां तमामु घणा आइडियाज़ शेयर करे सघो था उहे तव्हां हिकु ऑबजेक्टिव ऑब्जेक्टिव माना रटो रटे जे बेस ते तव्हां कोन्ह था करे सघो इहा राय हुई तव्हां इन लाइ छा चवंदा ॻाल्हि इहा आहे त जेके कम्पीटेटिव एक्ज़ाम आहिनि सीएसएस हुजे या पीस कॉम्पीटेटिव एग्ज़ाम आहिनि इन्हनि में बी ए बेसिस ते ग्रेजुएशन बेसिस ते स्टूडेंट्स अप्लाए कंदा कैंडिडेट्स अप्लाए कंदा आहिनि हाणे में छा कैंडिडेट्स बी ए ग्रेजुएशन वग़ैरह जो नंबर घटि हूंदो हुयो हाणे नंबर पियो वधे पियो त जॾहिं हर माण्हू बेरोज़गार जेको बि आहे उहो अप्लाए करे थो पियो हाणे सिर्फ़ु इहो पीसीएस कंबाइंड कॉम्पिटेटिव जे लाइ ई स्क्रीनिंग नाहे सी एस एस में स्क्रीनिंग थिए थी

2013 हज़ार तेरहं में उहो रदि कयो वियो हो साईं हुन खां पोइ स्क्रीनिंग कोन्ह थी वियो न सर ॻाल्हि इहा स्क्रीनिंग ते कमु इहा शइ में आहे इनजे करे लाज़मी आहे छो त असां वटि जीअं सी एस एस में ॿारहं पेपर आहिनि पीसीएस में अठ पेपर आहिनि हाणे इन्हनि में जेकॾहिं मक़सदु आहे अठ चालीह हज़ार कैंडिडेट्स वेहनि था त चालीह हज़ारनि जा अठ अठ पेपर या ॿारहं ॿारहां पेपर चेक करण लाइ कहिड़ो हिन में आहे हिकिड़ो हिकिड़ी जेका तव्हां ॻाल्हि कयो था उहा हिकिड़ी शइ इहा आहे

सभु इदारे जी ग़लती खां अलावा जेकॾहिं ॾिठो वञे त इहो इहा कोताही हुकूमत ई कोताही चई सघे थी हुकूमत इन इदारे खे बाउंड करे त बाबा हिकु साल हर साल तव्हांखे हिकिड़ो एग्ज़ाम अनाउंस करिणो पंजाब में थींदो रहियो आहे ऐं सम्झां थो उहे छोकिरा जिनि जूं उमिरियूं इन एॾी वॾे चांस खां सिंध जे सूबे खे सर्व करण खां यासो थियण खां रहिजी था वञनि त उन्हनि खे मौक़ो मिली सघे अच्छा मां तव्हां खां पुछां थो तव्हां जीअं सवरे स्क्रीनिंग वारी ॻाल्हि कई त स्क्रीनिंग वॾी प्योर थी हीअं थी त स्क्रीनिंग में ई तव्हांखे यादि हूंदो त ॾह सवाल ग़लति हुया नव सवाल नव सवाल अठ खां नव सवाल कुझु ग़लति हुया जंहिं ते बि वॾी वावेला थी उनखां पोइ हुननि एडिशनल मार्क्स ॾिनियूं हुयूं ठीकु आहे तव्हां कंहिंजी एक्सपेक्ट त पब्लिक सर्विस कमीशन जो इम्तिहान जेको थिए वञी पंज साल थो जंहिंमें शागिर्द हेॾी महिनत करे अचनि था उनजो पेपर अहिड़ो निकिरे जंहिंमें हिकिड़े पेपर में अठ खां

शिफ्ट करण कर डिवल्... कर जे लाइ उन्हनि मां सुठा शागिर्दु कढण लाइ फर्स्ट टाइम जॾहिं थियो आहे इदारे खे इदारो पीसेस हिकिड़ो डिवलप डिवलपिंग फेस में आहे उन्हनि फर्स्ट टाइम जॾहिं कई तव्हां मां कुझु ग़लतियूं तव्हां मां एक्सपेक्ट करे सघो था की नईं शइ जॾहिं मार्केट में ईंदा तव्हां मां बुक बि कयो पकिड़े कुझु टाइपिंग मिस्टेक्स बि कॾहिं कॾहिं थी वेंदियूं आहिनि ह्यूमन इर जो चांसिस तव्हां हुनखे एक्सपेक्ट करे सघो था फर्स्ट टाइम थियो आहे ऐं जेके माण्हू जेके वेठा आहिनि उहे फ़रिश्ता न आहिनि इंसान ग़लतियूं थी वेंदियूं पर उन्हनि खे

हिकिड़ियूं ग्रेस मार्क्स पंज या ॾह जेके उहे सभु उन जे ज़रिए हिकिड़ो मेकेनिज़म तय कयो वियो पर हीउ जेको आयो आहे उन में त इदारे जी कोताही जो आहे न इन में इदारे जी साख ते ॻाल्हि इदारे जी साख ते उन वक़्त इदारे जी साख ते ई ॻाल्हि आई त हेॾो वॾो इदारो को इएं न आहे एंट्री टेस्ट एंट्री टेस्ट थियनि थियूं न यूनिवर्सिटियुनि में हिकिड़ो वॾो प्रोसीजर ईंदो आहे हज़ारे कोश्शनस तयारु थींदा आहिनि उन्हनि मां वञी छांटी थी, थी सौ कोश्चन्स निकिरी ईंदा आहिनि जेके स्टूडेंट्स खे ॾींदा आहिनि उहे बि कराइनि पिया रेगुलर बेसिस ते हीअ त उन्हनि खां वधीक एक्सपट्स खां पेपर्स तयारु कराईंदा आहिनि इहो को अहिड़ो इशू नाहे ऐं कोश्चन्स जेको आहे मूंखे यादि आहे रनीकोट वारो कोश्चन हुयो उन में ॿारहों कोश्चन हुयो जंहिंमें एर हुजे त माना उन में हिकिड़ी इहा बि राय जनमु वरिती त ग़लतियूं पाण करायूं वयूं ग़लतियूं पाण करायूं वयूं स्टूडेंट्स किराए कनि राय हुई मां इहा ॻाल्हि नथो कयां हिकिड़ी राय हुई ॾिसो न जेके नौजवान पास थिया उन्हनि जी हिकिड़ी राय हूंदी जेके फेल थिया उन्हनि जी ॿी राय हूंदी ऐं जेके न्यूट्रल माण्हू हूंदा उन्हनि जी हिकिड़ी टीं राय हूंदी इहा बि हिकिड़ी राय हुई त ग़लतियूं एॾियूं पाण करायूं वयूं जीअं कराए थिए सुभाणे इहे ग्रेस मार्कूं ॾेई सभिनी खे अकोमोडेट करे छॾिजे जंहिंमें मेट ते छोकिरनि पास कया आहिनि ऐं ॿिनि ॾींहंनि जे अंदरि रिज़ल्ट आहे या नेट ते लॻी विया आहिनि कॉपियूं तव्हांखे मिलियूं आहिनि जेके कार्बान कॉपी तव्हांजी वाबनि वारी उन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त हिस्ट्री में फर्स्ट टाइम इहा स्क्रीन टेस्ट थी आहे एॾे सुठे नमूने उनखे कंडक्ट करायो आहे ह्यूमन एरा जा चांसिस जिते किथे हूंदा आहिनि इवन सी एस एस मां तव्हांखे सही ॿुधायां थो सी एस एस में ॿ हज़ार में फैसलाबाद सेंटर तां कापियूं जेके लिखत वारियूं कॉपियूं उतां उन

तव्हांजी छा कंडीशन आहे हाणे तव्हां छा था माना असांजी कंडीशन तमामु क्रिटिकल आहे असांजी सिर्फ़ न पर पूरी फैमिली जी असांजा कंसर्न जेके बि दोस्त आहिनि सभिनी जी सभु जेको आहे एंज़ाइटी में आहिनि टेंशन में आहिनि ऐं उहा हालत आहे जिथे माना ईअं सम्झो माण्हू न मरे थो ऐं न जी थो असांखे ऑफर लेटर ॾिना विया मेडिकल थियो पुलिस वेरीफिकेशन थी ऐं टे नवंबर ते असांखे जॉइनिंग थियणी हुई असां तक़रीबन पंजेतालीह खां पंजाह खां दोस्त जेको आहे कमशन सेक्शन ऑफिसर्स वग़ैरह मुख़्तियार कार असीं हुते मौजूदु हुआसीं अच्छा ॻाल्हि ॿोल खे वधायूं था वरी ब्रेक जो वक़्तु थियो आहे त ब्रेक खां पोइ अची हितां जी ॻाल्हि ॿोल खे जारी रखंदासीं व्यूअर्स असांजी जेका हीअ कमीशन जो इम्तिहान थियो आहे जेके नौजवान मुतासिर थिया आहिनि जेको उन्हनि खे मुख़्तलिफ़ खातनि में अलाकेशन थी आहे इन हवाले सां असांजी ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे पर हिन वक़्तु वक़्तु आहे ब्रेक जो ब्रेक खां पोइ अची ॻाल्हियुनि जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं वेलकम बैक to यूर्स यू Break ब्रेक ते वञण खां अॻु में कमीशन जा जेके नौजवान मुतासिर आहिनि उन्हनि सां असांजी ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी हो मुंहिंजे दरीस खां पुछियो हुओ त हुननि खे जेके मुख़्तलिफ़ खाता अलाट थी विया ऐं उन्हनि जे खे जेके आहिनि नीअरली जेके अपॉइंटमेंट जे इंतिज़ार में हुया ट्रेनिंग जे इंतिज़ार में हुया त हाणे हुननि जी छा कंडीशन आहे इन हवाले सां अचो त ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे अॻिते वधायूं जी दरीस टे नवंबर ते जॾहिं असीं सभु दोस्त पंजेतालीह पंजाहु दोस्त हुते में ऐं सेक्रेटरी एस एन जे डी जो वेट पिया कयूं त असांखे चयो त मीटिंग में चीफ सेक्रेटरी साहिब सां जॾहिं मीटिंग में हो असां वरी वापसि आयासीं हिकु बजे त असांखे एस एन जे डी चयो बाबा कोर्ट जेको आहे मूंखे कोर्ट जे तरफ़ां मथां फ़ोन आयो आहे तंहिंजे हाली असीं जॉइनिंग कोन्ह था जॉइनिंग जो टाइम हुयो माना असांखे ऑफर थी विया मेडिकल थी वियो असांजी वेरीफिकेशन थी वई ऐं काफ़ी दोस्त जेको आहे असांजा उहे नौकरियूं पंहिंजूं छॾे करे असीं ऐं पाण गवर्नमेंट कॉलेज कालीमोरी में लेक्चर आहियां हैदराबाद में ऐं जेको थी करे उते माना व्यवस्था मां वञी करे जॉइनिंग जॉइन कयां थो ऐं मुंहिंजी जॻह ते को ॿियो दोस्त ॿियो अची वियो हिते माना जेको आहे छो त हैदराबाद में तमामु घणी पोस्टिंग जो मसिलो रहंदो आहे असांजे लाइ इहो इहा न्यूज़ तमामु ख़तरनाक हुई उनखां पोइ असीं जेको आहे सिंध जेको आहे गवर्नमेंट खे वञण जे बजाए असीं इस्लामाबाद जो रुख कयोसीं हाणे जॾहिं इस्लामाबाद असीं वियासीं कोर्ट में जॾहिं असां चकर असांजा लॻण शुरू थी त असां वटि असां तमामु हिकिड़ो ग़रीब छोकिरा असीं आहियूं तमामु ग़रीब फैमिलीनि सां वास्तो आहे ऐं हिकिड़े दफ़े अचणु वञण जे बि असांजा ॾह खां पंद्रहं हज़ार ख़र्चो पियो अचे असां वटि जेकी बि पंहिंजा दोस्त फैमिलियूं या जंहिं माना असां उधर सुधर वठी करे जेके वकील करे सघियासीं उहे वकील करे उहे असीं उते पहुतासीं असीं पंहिंजे किले केस खे परसू कयोसीं असीं उते, असी उते रोयासीं कोर्ट में रोई ढाई करे असांखे बाबा असांजो को कसूरु कोन्हे केस हलंदो रहियो त बाबा तव्हां सां इंसाफ़ु थींदो तव्हां सां नाइंसाफ़ी कोन्ह थींदी केस हलंदो रहियो इल इलिजीबिलिटी ऑफ चेयरमैन ऐं मैंबर्स जे लाइ असां सम्झो असांजो को वास्तो ई कोन्हे इहो हलंदो रहियो जॾहिं उनजो सॼो कुझु डिसाइड थी वियो जॾहिं केस असांजे तरफ़ वापसि आयो त उते असांजे जेको वकील आहे आसमा जहांगीर त हुन इहो चयो त बाबा हाणे हिते सिर्फ़ु हिननि जो केस कोन्हे हिते केस आहे अठावीह सौ ॿिया माण्हू बि आहिनि जेके माना अपॉइंट थिया आहिनि इन्हीअ चेयरमैन ऐं इन्हनि मेंबरनि उन्हनि खे अपॉइंट कयो आहे रिकमेंडेशन मोकिलियूं आहिनि ऐं उहे बि जॉइनिंग जे क़रीबनि के जॉइनिंग करे चुका आहिनि के जॉइन कनि कनि पिया त जज साहबनि उते चयो त न इहो केस जेको आहे असीं कंहिं सां नांसाफ़ी न कंदासीं जी अच्छा अब्दुल सतार तव्हां ॿुधायो त हीअ ॾिसो सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी जेकॾहिं ॻाल्हि कजे रुगो पी सी एस जो इम्तिहान कोन्हे उन्हनि जे थ्रू बि केतिरियूं अपॉइंटमेंट्स थियनि थियूं थे अबो सिक्सटीन ग्रेड जे तक़रीबनि सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू अपॉइंटमेंट्स ईंदियूं पोइ उन्हनि अपॉइंटमेंट्स जो छा थींदो थी जेकॾहिं इदारो इदारे जी जेका जी हीअ बॉडी आहे जेका इस्तीफ़ा ॾेई हली बि वई आहे जिन ते हीउ सॼो समूरो एतिराज़ु हुयो जेके फेलियर उमेदवार हुआ उन्हनि जेको एतिराज़ु कयो या मुख़्तलिफ़ जेके सोसाइटी जा माण्हू हुआ जिन एतिरा कयो हो गोरमेंट उन्हनि खां इस्तीफ़ाऊं बि वरितियूं आहिनि त पोइ ई जेके मुख़्तलिफ़ अपॉइंटमेंट्स थियूं ॿियनि खातनि में पोइ उन्हनि लाइ तव्हां छा चवंदव उहे बि त हिननि जे ई अंडर थियनि सो ॾिसो सिंध पब्लिक सर्विस कमीशन हिकिड़ो आइनी इदारो आहे उहो हिकिड़े इंडिविजुअल ते न हलंदड़ आहिनि इन साॻे चेयरमैन ऐं मैंबर्स जे हिन पैनल ॿ हज़ार अठवंजाहु अपॉइंटमेंट्स कयूं हुयूं हुननि जा इंटरव्यूस कंडक्ट थिया असां त ॿ सौ सतावीह कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम जे थ्रू जेको करे आयासीं पर असां खां अलावा टोटल जेको फिगर आहे उहो ॿ हज़ार खां मथे जो फिगर आहे उन्हनि सभिनी खे जेको सो तहफ़ु ॾिनो हुयो सिर्फ़ु कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम खे ई जेको सो हिट कयो वियो त बाबा ही जेके से हाणे रीएक्ज़ामिनेशन जे, री जे प्रोसेस में वेंदा न का तव्हां कोर्ट जो हुकुमनामो ॾिसो त उन में जेके बि ॿारहं रेग्युलेटरीज़ जेके असां मैंशन कयल आहिनि उन्हनि में किथे बि कंहिं पास उमेदवारनि जो असांजे हथ में न आहे त को सोरहनि महीननि में वारी रिसल्ट असां ॿिनि महिननि में, में अनाउंस करे सघूं या असांजे हथ में त न हो त असां चेयरमैन खे अपॉइंट करे सघूं या मेंबर खे अपॉइंट करे सघूं या उनखां अलावा जेके बि रेगुलेटरीज़ जेके उन में मैंशन कयल आहिनि उन्हनि सां कैंडिडेट्स जो को वास्तो ई कोन्हे जॾहिं असांजो को ॾोह ई नाहे त पोइ असांखे सज़ा कहिड़े ॾोह जी ॾिनी वई आहे हेॾे वॾे असां उनखे इंडिविजुअल खे त इंटरव्यू न ॾियणु असां सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी ऑफ़िस खे असां उन उन इदारे वटि असां वियासीं जेकॾहिं उते केरु बि वेठो आहे उन सां असांजो त कंसर्न न हुजे अच्छा तव्हां छा था सम्झो त हीउ जेको समूरो प्रोसेस आहे जेको तव्हांजो मुख़्तलिफ़ जेका बि स्ट्रगल रही आहे या इंतज़ारु रहियो आहे तव्हांजो इन में सिंध गवर्नमेंट डेफिनेटली हिकु धुरा आहे सिंध गवर्नमेंट जंहिं जेका अपॉइंटमेंट करे थी सिंध पब्लिक सर्विस कमीशन जेके देक्� मुख़्तलिफ़ मैंबर्स आहिनि चेयरमैन्स आहिनि उन्हनि जी अपॉइंटमेंट करे थी त उनजो तव्हां सां छा सहकारु रहियो आहे इन सॼे प्रोसेस में या हीउ जेको पाण इदारो आहे सिंध पब्लिक सर्विस कमीशन उन पाण खे केतिरो डिफेंड कयो आहे बिल्कुलु सर तव्हांजे हिन सवाल खां पहिरियों नंढो कंदो ॿ सौ सतावीह असां उमेदवार पास थिया आहियूं थोरनि जो बैकग्राउंड बि थी वञे त मज़ो अची वेंदो ॿ सौ सतावीह जेके उमेदवार आहिनि इन्हनि मां नवे पर्सेंट अहिड़नि खानदान सां तालुक़ु रखनि था कंहिंजो पीउ चौकीदार आहे कंहिंजो पीउ आहे कंहिंजो पीउ

उहे हिन सिर्फ़ हिन जे करे त असां नओं हिकिड़ो वञी पंहिंजो कैरियर जो आगाज़ कंदासूं जंहिंमें कुझु बहितर बहितर कैरियर जे हिसाब सां उहे नौकिरियूं छॾिया आहिनि उन्हनि जे घरनि में हींअर मातम अथव साईं उहे रोइनि वेठा उन्हनि खे खाइण लाइ कुझु कोन्हे पंहिंजी नौकरियूं छॾिया ई नथी पोयां अच्छा ॿ सौ सतावीह उमेदवारनि में कुझु उमेदवार अहिड़ा अथव जेके चालीहनि खां मथे उमेदवार आहिनि जेके सी एस एस पास कयो वेठा आहिनि ऐं इन लाइ काफ़ी छोकिरा आहिनि जेके सी एस एस क्वालीफाइड आहिनि उन्हनि में टीहनि खां मथे अहिड़ा शागिर्द आहिनि जेके ऑलरेडी लेक्चरर्स ऐं डॉक्टर आहिनि

मार्कूं ॿुध चयो वियो आहे जिन जूं रिटियुनि में घटि आहिनि उनखे इंटरव्यू में वधीक छो मार्कूं ॾिनियूं आहिनि साईं सी एस एस जी मार्कशीट अथव ॿ हज़ार चोॾहं जी हिन में उमेदवारूं रिटियुनि में तमामु घटि स्कोर आहे छह सौ चालीह तमामु घटि स्कोर आहे उनखे इंटरव्यू में ॿ सौ पंजाह मां ॿ सौ पंजाह ॾिनियूं आहिनि मार्कूं साईं ॿ सौ पंजाह मां ॿ सौ पंजाह मार्कूं ॾिनियूं आहिनि रिटियुनि में तमामु घटि स्कोर आहे इंटरव्यू में हाइस्ट स्कोर ॾिनो वियो आहे त इहो उमेदवार जी क़ाबिलियत हूंदो आहे इन में कमीशन जो को बि कोन्हे ऐं ॿी ॻाल्हि त चयो वियो आहे त शहरी कोटा खे छो नज़र अंदाज़ कयो आहे शहरी सीटूं छो खाली पियूं आहिनि साईं मुंहिंजा लॉजिक ते हलो सी एस ए जे एग्ज़ाम में ख़ुदि शहरी सीटूं हर साल बचंदियूं आहिनि ॿ हज़ार नव खां वठी ॿ हज़ार अठ खां वठी तव्हां खोले ॾिसो सी एस ए जी तारीख़ में खोले ॾिसो शहरी कोटा रहिजी थी वञे घटि छोकिरा अप्लाए कंदा आहिनि उनजे करे सीटूं बची पवंदियूं आहिनि इन में असां उमेदवार जो कहिड़ो ॾोहा आहे अगरि शहरी सीटूं रहिजी वियूं आहिनि असां उमेदवार जो कहिड़ो ॾोहा आहे देरि सां रिसल्ट आई आहे असां उमेदवार जो कहिड़ो ॾह कंहिं कंहिंखे घटि मार्कूं मिलनि कंहिं वधीक मार्कूं मिलनि अच्छा ॿी ॻाल्हि आहे सुप्रीम कोर्ट जे जजमेंट में इहा ॻाल्हि ॿुधाई आहे ॿ सौ पंजाह कंप्लेंट्स रिसीव थी वियूं आहिनि चेटाभेटी एग्ज़ाम में साईं ॿ सौ पंजाह कंप्लेंट्स न हुयूं माण्हू कयो जे लाइ

उनमें इहो चए थो देयर विल बी नो डिस्क्रिमिनेशन इन रिसेक्टिव ऑफ अपॉइंटमेंट्स तव्हां पंहिंजे फैसले में ई आहिनि पाकिस्तान जा आहिनि खे तव्हां ॾोही करार ॾेई छॾियो आहे त हिन असांजे हिन सॼे हिन मसइले में सिंध हुकूमत जो कहिड़ो किरदारु रहियो सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो कहिड़ो किरदारु रहियो पहिरीं अचूं सिंध गवर्नमेंट ते असल में सिंध गवर्नमेंट उन केस खे सही नमूने उते प्रेसेंट ई कोन करे सघी आहे ॾाढी अफ़सोस सां चवण थो पए शायदि उनजी वजह इहा हुई त हिननि छोकिरा जेके मथे ई सिलेक्ट थी आया उन्हनि जो विचोले तबिके ऐं तमामु हेठां तबिके सां तालुक़ु हुओ उनजी शायदि इन करे इन्हनि मालिकी न कई आहे छो जो उन टाइम जो सिटिंग चीफ मिनिस्टर साईं क़ाइम अली शाह जो पोटो साईं उनजो नालो उमेद अली शाह उहो फेल थी वियो लियो कंट्रोलर जो छोकिरो ज़ैन चांडियूं उहो फेल थी वियो उनखां पोइ मैंबर पब्लिक सर्विस कमीशन जो बाज़ मोहम्मद जुणे जो उनजी नियाणी सालिया जुणे जो उहा फैल थी वई हली त शायदि उन्हनि एॾी वॾी जे फेल थियण खां पोइ उन्हनि मालिकी मुनासिब ई न सम्झी यकीन कयो सुप्रीम कोर्ट में जेके जिन दोस्तनिट आर्ग्युमेंट जेकॾहिं सही नमूने परस्यू कयो वञे त अॼु इहा सूरताल मैंबर विहालिया उते प्रेसेंट रीप्रेज़ेंट करण जे लाइ पंहिंजे केस करण केस खे रीप्रेसेंट करण जे लाइ फैक्ट्स खे ॿुधाइण जे लाइ हुनजे टेक्नीकल्स पॉइंट खे सम्झाइण लाइ को माण्हू हो जो जज साहिबान उहा जेका मैरिट लिस्ट ऐं मैरिट लिस्ट इन खे कोन्ह पिया सम्झी सघनि त नॉट एलोकेटेड छा थींदो आहे या नॉट क्वालीफाइड छा थींदो आहे फेल्यूड छा थींदो आहे उन शइ खे समुझाइण लाइ हिकिड़े टेक्नीकल माण्हू जो हुजणु तमामु ज़रूरी असांजे केस में मिसहेंडलिंग थी आहे असांखे पाकिस्तान जी जुडिश इन जुडिशरी खां अदालती उज़मा खां वॾियूं उमेदूं आहिनि छो जो माण्हू हितां खां एक्ज़ीक्युटिव खां इंतिज़ामिया खां मायूस थी अदलिया जो रुख कंदा आहिनि त असांखे वॾियूं उमेदूं हुयूं त असांखे वॾो इंसाफ़ मिलंदो पर हिते असांजे केस खे मिसहेंडल कयो मिसलीड कयो

उन में छा थियो त मार्च में जॾहिं डिसीशन आयो त सभिनी छोकिरनि सभिनी कैंडिडेट्स खे रिटेन रखियो वियो उन्हनि खे नौकिरी मिलियूं सवाए अठ जे उहे अठ केरु हुया उहे चेयरमैन साहिबु मैंबरनि जा पंहिंजा पुट धीअर औलाद हुई उन्हनि खे हुननि उन्ने जेको आहे डिसक्वालीफाए करे उन्हनि खे फायर करे छॾियो कढी छॾियो बाक़ी सभिनी खे माना मार्च ॿ हज़ार सोरहं में उनजो डिसीशन आयो बाक़ी सभिनी खे एज़ इट इज़ उहो नौकरी मिलियूं ॿी ॻाल्हि इहा त कमीशन जो जेको हीउ केस थियो त इते साईं जेको आहे ज़मीर घुमरो साहिबु ए जी असांजो जेको आहे उहो अची करे फैक्स एंड फिगर माना डेलिबरेटली या अनडेलिबरेटली असांखे हुनजी कंहिं माना उहो असांखे ट्रस्ट आहे हुन ते अञा बि त माना जेको आहे हू थी सघे थो हुन खां का मिसहेंडलिंग थी वञे हुते जेके फैक्ट्स ऐं फिगर आहिनि न उहे सही न न पहुचाए सघियो कमीशन जो माण्हू हुयो ई न जेको कमीशन जो माण्हू अची करे उते जे छो त चेयरमैन हले पियो मैंबर्स हलिया विया ऐं कमीशन जा जेके ॿिया इम्प्लॉइस आहे हर कंहिंखे पंहिंजो माना अची करे बचाव जो मस मसिलो लॻो नंढो मिसाल मां तव्हांखे ॿुधायां त साईं जुमो चांडियो साहिबु उहो ईंदो रहियो पर हू लफ़्ज़ न ॻाल्हाईंदो असांजे पोयां बीह रहंदो हो ऐं आख़िरि में छा थियो त आख़िरी हीअरिंग खां हिकिड़ो ॾींहुं पहिरीं उन खे जेको आहे पंहिंजे वापसि मोकिलियो वियो पंहिंजे इदारनि में अच्छा हाणे इहो इदर... वक़्तु मुख़्तसरु आहे तमामु आख़िरी सुवालु आहे जेको तव्हां टिनी खां मां पुछणु चाहियां थो हाणे ॾिसो हीउ तमामु हिकिड़ो डिसीजन बि अची चुको आहे ऐं डेफिनेटली तव्हां वटि मुख़्तलिफ़ ॿिया बि रस्ता आहिनि जीअं मिसाल तौर अपील करण जो हीअ वधीक जेका बि तव्हांजी हिकमत हुजे उन हवाले सां पुछणु चाहींदुसि त तव्हां हाणे अॻिते छा था करणु चाहियो तव्हांजो छा इरादो आहे इन हवाले सां

का बि इंक्वायरी में न थी आहे इम्तिहान में बग़ैर अज़म्शन प्रिज़म्शन ते फ़ैसिलो ॾिनो आहे फ़ैसिलो ॾिनो वियो आहे आग का बि इंक्वायरी न थी इंक्वायरी कराए चीफ जस्टिस खे असां अपील था कयूं त मौजूदगी में एक लिए बेंच केस

कम्पलीट ट्रस्ट आहे हिन केस खे माना मिसहेंडलिंग थी वई आहे ऐं हिन केस खे सम्झण लाइ चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खे असां रिक्वेस्ट कयूं था हिन तव्हांजे फोरम तां त हू हिन केस खे ॿुधे असांजे रिव्यू खे या हिन केस खे ओपन करे ऐं असांखे काइंड्ली असां वटि वकीलनि जे लाइ पैसा न आहिनि ऐं वस वारनि खे बि रिक्वेस्ट कंदुसि हथु ॿधी करे त काइंड्ली असांखे को सुठो वकील ॾिनो वञे असांजे मुस्तक़बिल खे बचायो वञे ऐं बिलावल भुटो ज़रदारी ऐं आसिफ़ अली ज़रदारी साहिब खे रिक्वेस्ट कंदुसि ऐं सैद मुराद अली शाह खे रिक्वेस्ट कंदुसि त असांजे लाइ को सुठो वकील उहो जेको आहे को नामिनेट कनि सुठो वकील असांखे ॾियनि उहो असांजे केस खे रिप्रेज़ेंट करे ऐं का इंक्वायरी कराए जेकर इंक्वायरी कराए त जेको ॾोही आहे उनखे सदा ॾियो असां नथा उनखे न ॾियो पर महिरबानी करे सदा न ॾियो तव्हां ॿुधायो सॼी बाहि न ॾिनी वेंदी आहे हिकिड़े चोर खे पकड़ण जे लाइ बाहि न ॾिनी वेंदी जेकॾहिं के ब्लैक शिप्स या के अहिड़े ग़लति रस्तनि खे यूज़ करे आया आहिनि त छा पाकिस्तान में को अहिड़ो इदारो न आहे उनजी का अहिड़ी एलियत न आहे त को इंक्वायरी का इंवेस्टिगेशन ॾिसो न सॼे फेज़ में हिकिड़ो इंवेस्टिगेशन जे प्रोसेस खे स्किप कयो वियो आहे बहितर न त का हिकिड़ी का इंक्वायरी कमीशन विहारे करे उन्हनि खे फैक्ट्स ॾिठो वञे त बाबा कहिड़ा सही आया आहिनि कहिड़ा ग़लति आया आहिनि हाणे असांजे जनाब चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जनब साकि صاحب निसार साहिब खे असांजी इहा हंबिल रिक्वेस्ट आहे त असांजो असां सिंध जा सिंध जो मुस्तक़बिल आहियूं असांखे जुडिशरी मां वॾियूं उमेदूं आहिनि खुदा रा खुदा बैच ठाहे पंहिंजी हैडिंग में हिन केस खे ॾिसो त आख़िर केॾो वॾो ज़ुल्म थियो आहे सिंध जे ॿ सौ सतावीह नौजवाननि सां करबला थी वई

इन हवाले सां असां कुझु ॼाणण जी कोशिशि कईसीं कुझु हक़ीक़तूं कुझु फ़ैक्ट्स हिन प्रोग्राम ज़रिए जेके नौजवान आहिनि या जेके अख़्तियारियूं आहिनि उन्हनि ताईं पहुचाइण जी कोशिशि कईसीं प्रोग्राम जे बारे में का बि राय ॾियणु चाहियो था स्क्रीन ते आयल असांजी ईमेल एड्रेस नोट करे वठो ईंदड़ हफ़्ते वरी ॿिए मौज़ूअ ऐं ॿियनि महिमाननि सां गॾु तव्हांजी ख़िदत में हाज़िर थींदसि तेसि ताईं मेज़बान लतीफ़ गाद खे इजाज़त सदाईं